सिंध जे घरु वज़ीर जियाउल हसन लंजार जो चवण कचे में जारी ऑपरेशन दौरान वॾी अॻु भराई थी आहे धारियल खे मारे हिंदू वापारियुनि खे बाज़ियाबु कराए वियो आहे कराची में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे घरू वज़ीर जियाल हसन लंजार चयो त कश्मोर कंधकोट शिकारपुर ऐं घोटकी वारे, वारे इलाइक़े में इमदाद भयो जे टोले जो असरु हो सूबाई घरु वज़ीर चयो त कचे में दहशत जी अलामतू भयो मारियो वियो आहे ऐं वापारियुनि महफ़ूज़ नमूने बाज़िया करायो त मंशात ख़िलाफ़ु पुलिस बि अहम कारवायूं कयूं आहिनि मनशायात ख़िलाफ़ डिवीज़नल सतह ते टीमूं जोड़ियूं वेंदियूं कराची में स्ट्रीट क्राइम खे रोकण लाइ कोशिशूं कयूं पियूं वञनि जिते मंशात विकिरो थींदी उतां एस एस पीस खे शौक़ास जारी कयो वेंदो सूबाई घरु वज़ीर चयो त के इलेक्ट्रिक खे चयो आहे त महरम जे दौरान लोडशेडिंग न कई वही मजलसन जुलूसन की सिक्योरिटी के फूल प्रूफ बढ़ाया वो